रायपुर के डीडी नगर पुलिस ह तांबा तार चोरी करने वाला आरोपी ला करिस गिरफ्तार। रायपुर म डीडी नगर के पुलिस ह दो आरोपी मन ला गिरफ्तार करके उनखर तीर ले करीब 2.5 लाख रुपए मूल्य के तांबा के तार बरामद करे हे। पुलिस के मुताबिक 166 किलो तांबा के तार और पाइप ला ये आरोपी मन अलग-अलग जगह ले चोरी करके रखे रिहिन और एला गला के तांबा बेचे के काम म संलग्न रिहिन हे। पुलिस ला मुखबिर ले अइसे जानकारी मिले रहिसे कि पाछू कुछु महीना ले अलग-अलग जगह ले तांबा के तार और पाइप के चोरी करे जात हे। एखर बाद आरोपी मन के सबूत और निगरानी के बाद पुलिस ह एमन ला एक जगह ले गिरफ्तार करिस हे और एमन के खिलाफ आपराधिक मामला दर्ज करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।